मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, गुलुनो के यौ गुल द डकी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद। जर्रार तकड़ा आलिम दे पदी दवर जमाना की, जर्रार तकड़ा आलिम दे पदी दवर जमाना की, कुर्बान त्रिशम पमिना, कुर्बान त्रिशम पमिना हक्कानी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, गुलुनो के यौ गुल द डकी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद। दा पीर तरीक़त पसलूर सिलसिलों की, दा पीर तरीक़त पसलूर सिलसिलों की, खलीफत आजाद गुल से फरीदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, गुलुनो के यौ गुल द डकी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद। दुआ बंदी दे रंग द शेख बाबा फखरुल इस्लाम, दुआ बंदी दे रंग द शेख बाबा फखरुल इस्लाम, सोहबत वर्ता नसीब शो, सोहबत वर्ता नसीब शुद हावी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, गुलुनो के यौ गुल द डकी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद। यौ ज़ल मुराक़बा की तो महबूब इश्क़ मस्तू, यौ ज़ल मुराक़बा की तो महबूब इश्क़ मस्तू, द पाक रसूल पनुरो, द पाक रसूल पनुर शुनूरानी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, गुलुनो के यौ गुल द डकी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद। दरब कामिल वलीद मुनव्वरा ये चेहरा दा, दरब कामिल वलीद मुनव्वरा ये चेहरा दा, उसी की पट की किता हस्ती जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, गुलुनो के यौ गुल द डकी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद। उकड़े फरमाइश राता कारी फजलुर रहमान, उकड़े फरमाइश राता कारी फजलुर रहमान, अबियात खुली तबीर अब्बास खाकी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, गुलुनो के यौ गुल द डकी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद, मौलवी मोहम्मद उमर नक्शबंदी जिंदाबाद।
دا نظم ډالۍ شو د ډکی د سیمې د پیری طریقت و رهبر شریعت نمونه اسلام حضرت علامہ مولانا آزاد گل نقشبندی سے نور الله مرقده خلیفہ مجاز شیخ الحدیث والقرآن ولی کامل جرار عالم دین حضرت مولانا محمد عمر سے نقشبندی قادری سہروردی چشتی دامت برکاتهم العالیت آواز او کلام دے د بلبل خیبر پختونخوا پیر عباس خاکی قادری الگوہری فریدی 400 ریکارڈنگ القادری اسٹوڈیو ہری چند روڈ دیر پلازا ٹکی ضلع 400 رابطے نمبر یاد ساتئی 0314 92 78 122 عمر نقشبندی زندہ باد مولوی محمد عمر نقشبندی زندہ باد